जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल में रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आज हमन आहन अउ चंदखुरी, कार कि हमर चाची मन आहे ना, तो ओमन नहीं देखे रहिस हे चंदखुरी कौशल्या माता के मंदिर ला, तो ओमन बोलिस हे कि चलो हमन ला कहीं घुमाओ इसे करके। तो फिर हमन बोले हन कि चला, कौशल्या माता के मंदिर ओला तुमन नहीं हो, वही घुमा दे। तो हाँ, इसे करके बोलिस हे, तो ओमन हमन सबो झन आहन, चाची, चाचा, ये दे भाई, तो हमन सब झन आहन घूमे के लिए कौशल्या माता के मंदिर में। तो चलो, अब आप मन से मिलात हूँ कौन वाला चाची आहे तेला। तो ये देखो, ये चाची खोल ना वो। मुँह खोले लगी हो। तो ये दे, हमर बोड़े गाँव वाले चाची आहे, और ये हरे मोर बहनी जो बोड़े गाँव में रहिथे ते। हाय। और मोर भाई हो दे। मम्मी हो। अउ ए साइड हे मम्मी, हमन सबो झन आ जान तो फैमिली ट्रिप मतलब घूमे के लिए। हाय। अउ हरे भैया भाभी। अउ ओ साइड हे भैया भाभी मन। तीन बजे पहचाने चला। तो संगवारी हो, ये हरे राम भगवान के ममा गाँव। तो देखो, राम भगवान के बहुत बड़े मूर्ति हवे, मतलब कि पत्थर से बने हे ये वाली मूर्ति हा। अउ अभी मेला जैसे कुछ भराया भी है, पूरा बहुत सारा दुकान मन लगे हेवे। देखो, अब बहुत ज़्यादा भीड़ भी, मस्त गाड़ी बुकिंग कर करके आवत हे दुरिया दुरिया देखे बर। अउ बहुत ज़्यादा फेमस भी है ना राम भगवान के ममा गाँव। तो देखो, तो अब एमन सब झन जावत हे अंदर। तो देखो, वो साइड में मम्मी और चाची मन चले गए हैं आगू आगू में, और मोर बहिनी अम्मी हमन जाथन संगे संग, क्योंकि बहुत दिन के बाद मिले हैं ना बहिनी बहिनी, तेकर कारण हमन संगे संग में जावत हन, है ना। तो अब आ गए हैं मंदिर कोती। तो संगवारी हो, ये हरे कौशल्या माता के मेन गेट हरे, जो मेन दरवाजा हरे, जहाँ से हमन ला अंदर जाना है। तो ओकर सामने साइड में ही भी, मतलब सामने तरफ में ही नारियल वारियल बेचत हे। ऐसे मास्क लगाए भी, मास्क लगाए बोलत, मास्क लगा, मास्क लाओ, एमन मास्क। तो चलो चलथन फिर अंदर में। और मंदिर के गेट के जस्ट सामने में ही ना हनुमान भगवान जी के भी मूर्ति बने हुए हैं। देखो, छोटे से बने हैं ये वाला मूर्ति हा। और ओकर साइड में पूरा गुपचुप गुपचुप के दुकान मन लगे हुए हैं, बहुत सारा दुकान लगे यहाँ पे अभी। और ये जगह अभी कुछ नया गेट अउ बनत हे, अभी पता नहीं अभी का बनत हे तेला, पर अभी कुछ नया गेट बनत हे, अभी अभी बने के शुरू होए हे। और यहाँ पे मम्मी, भाभी, चाची एमन सब झन नारियल लेथे चढ़ाए के लिए, काबर कि अंदर में हवे ना माता रानी मन ह, तो वहीं पे चढ़ही। और यहाँ पे तो मिला नहीं अंदर में, ओकरे कारण यहीं पे ही ले हे मन नारियल। और पीछू पीछू हे दे मम्मी वम्मी मन सब झन। चलो साइड चप्पल उतारथन। ये करा। अभी हमन जाथन चप्पल निकाले के लिए, काबर कि चप्पल निकालबो, ओती जगह वगह नहीं हेवे, तेकर कारण इही जगह उतारबो हमन चप्पल। तो अब हमन गेट के अंदर में आ चुके हन। तो देखो कौशल्या माता मंदिर के अंदर के नज़ारा मन ला, जो बहुत ही देखे में सुंदर लगत हे, बहुत ही ज़्यादा अच्छा लगत हे। और सब साइड ना पूरा पत्थर से बने हुए हे, जो भी मंदिर दिखत हे और ये जो पिल्लर दिखत हे ना, जो वो भी पूरा पत्थर से बने हुए हैं। तो चलो फिर चलथन अंदर। चलिए, चलिए। और यहाँ पे देखो, अगर धूप लगत हे तो जाके मस्त आराम से बैठ सकते हो। छोटे छोटे मंदिर असन बनाए हैं बैठे के लिए, तो वहाँ पे भी बैठ सकथन। और दृश्य तो बहुत ही ज़्यादा सुंदर मस्त लगत हे देखे में। और यहाँ पे देखो, सैनिटाइजर देवत हे, तो सैनिटाइजर ले लेथन। हाँ। तो संगवारी हो, अब हमन जूता चप्पल निकाले के बाद में अब हमन आ गे हन अंदर में। तो अंदर में आ गे हन, तो ए साइड चलो, अब आप मन ला अंदर के अउ आप मन ला नज़ारा मन ला मैं ह दिखात हूँ। तो संगवारी हो, देखो कितना बड़े तालाब है और तालाब के बीच में ही हवे विष्णु भगवान जी और लक्ष्मी माता है, जो ओकर पाँव दबाथे और शेष नाग ही मतलब नदी के बीचों बीच में हवे यहाँ, है ना। और ओकर राइट साइड में मस्त पेड़ पौधा मन लगे हुए हैं, तालाब है। और ये साइड तालाब है और बीच में ही जाए के लिए रास्ता। तो यहाँ पे भी मंदिर है, मतलब कि हमन ला सीधा जाना है मंदिर के दर्शन करे के लिए। तो अभी हमर चाची कुछ देखत हे कि पानी में का है, इसे की स्टिंग नहीं लगा है। सांप रे। कहाँ है सांप? हरे नहीं, वैसे लंबा, वैसे मोटका, वैसे। कहाँ सांप है? ये दे, ये लंबा दिखत हे, कार ओकार। सांप दिखिस ता? ये वाला सांप है बोलथे। कोनो सांप वाप नहीं है जगह में, वो पाइप हरे वो हा। खड़े हुए। तो संगवारी हो, ऐसे तो मैं राम जी के ममा गाँव ला एक घाव अउ घूम डले हूँ, वीडियो तको बना डले हूँ आप मन के लिए, है ना, देखा डले हूँ आप मन ला। पर चाची मन आहे ना, तो मैं सोचे हूँ कि जे संगवारी मन नहीं देखे हो हमर चंदखुरी के वीडियो ला, कौशल्या माता वाले मंदिर ला, तो उहू मन ला एक बार घुमा देबो इसे करके हमर वीडियो के सहायता से, है ना। तो फिर उहू मन हमर के सहायता से देख लिही इसे करके, महू वीडियो बना देत हूँ आप मन के लिए। तो अभी इकर मन के साथ साथ में महू घूमत जावत हूँ, हमर बहिनी तको घूमत जाथे। काबर के बड़े गाँव ले आए हे, कहीं घूमे नहीं हो किस ना रे? हाँ, मैं कहीं नहीं घूमे हूँ संगवारी हो, ये दीदी कहीं नहीं घुमाए मोला। तो एकरे साथ में आज हम मन घूमत हन। तो चलो, अउ तालाब के बीच में अउ का हे, तेला देखात हूँ। बड़े से तालाब हे अउ तालाब के बीच में ही हे समुद्र मंथन, मतलब कि एक साइड में राक्षस हे, एक साइड में भगवान हे अउ शेष नाग हे, तेला हे मन खींचत हे ना। तो ये समुद्र मंथन हे जो तालाब के बीच में हे। अउ वहाँ पे देखो, जेला फोटो खिंचाना हे, वहाँ पे जाके फोटो भी खिंचात हे, मस्त अपन वीडियो वीडियो बनात हे, रील्स वील्स, है ना। अउ तालाब में तो बहुत सारा मछली, देखो एक से एक मछली, बहुत गहरा भी हे पानी हा। ये देखो एक ठो मछली जात हे, ये देख पूजा, बहुत सारा मछली यहाँ पे। देखो सबके सब धोवत हो। मोरे मोबाइल में छीत देना इती। जय भगवान। वाह, सही में छीत हे मन हा। चल भैया, हम धो देथन। मच्छी, ए दे मोर मम्मी हा छीतत हे। दादा, एकदम ठंडा हे पानी हा, एकदम साफ तको हे ना। ते देखो, हमर चाची के पैर धोइल, गर्मी दिन लसन के पूरा हाथ पैर ल धोवत ही हे। शुद्ध होवत राम जी के ममा गाँव ना हो। राम जी के ममा गाँव म आहन त शुद्ध होबे तभे तो अच्छा लगही। अच्छा, तो ओकर से अच्छा नहा के मत आ रहतेस, ये नहा डले रहतेस। तब एमन ह पैर वैर धो डलिस हे यहाँ के तालाब से, है ना। तो अब हमन जाबो दर्शन करे के लिए कौशल्या माता के मंदिर में। ते देखो, सब पैर वैर धो डलिस, सब चलो चलथन फिर अंदर। यहाँ से जाबो, अउ ओती घूमू का? नहीं, चल ना, फिर ओती चल देबो। चलो तो फिर चलथन कौशल्या माता के दर्शन करे बर अंदर। एक से एक मस्त पेड़ पौधा हे यहाँ। अउ आज सबो झन फैमिली ट्रिप आए हन हमन घूमे के लिए ना, त अउ बहुत ज्यादा अच्छा लगा कि बहुत दिन के बाद सब अइसने मिलना जुलना होथे। अउ चाची से दिवाली बस मिले रहे हूँ, ओकर बाद सीधा अभी मिलत हों, फिर अउ ज्यादा अच्छा लगा। तो संगवारी हो, अब हमन कौशल्या माता के मंदिर के अंदर में हमन आ चुके हैं। तो चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात हों माता कौशल्या और राम भगवान जी ला, है ना। तो चलो अभी देखो हम सबो झन आ गए मंदिर के अंदर में। तो देख लो संगवारी हो, ये हरे राम भगवान जी, मतलब एक तरफ में प्रभु श्री राम हे और एक साइड में हे माता कौशल्या, है ना। तो मंदिर बहुत ही ज्यादा सुंदर लगत हे, अच्छा हे। माता कौशल्या और राम भगवान जी दोनों एक साथ विराजमान हे अपन मंदिर के अंदर में। तो अभी सबो झन मम्मी, चाची, एमन सब एक एक करके नारियल चढ़ात हे और भगवान श्री राम और कौशल्या माता से आशीर्वाद लिही एमन ह। तो अभी जो भी ला हे एमन ह अपन श्रद्धा के अनुसार से नारियल, फूल और चुनरी जो भी हे ओला ला के ओमन ह माता कौशल्या और प्रभु श्री राम ला अर्पण करत हे। और एमन बहुत ही ज्यादा खुश हवे, काबर कि एमन यहाँ पे पहली बार आए हवे। और मोर चाची मन तो अउ पहली बार आए, काबर कि इतना दूर से आए हे ओमन तो अपन दुरुग बोड़ेगांव साइड से मन आए हे सिर्फ माता कौशल्या के दर्शन करे के लिए। अरे हो, अब हमन माता कौशल्या और प्रभु श्री राम के हमन दर्शन कर डले हन। मोर बहिनी भी कर डलिस हवय, हम दोनों झन कर ले, चाची चाचा मन भी कर डलिस हवय। तो बहुत ही ज्यादा अच्छा लगिस हे माता कौशल्या और प्रभु श्री राम के हमन ला दर्शन करके, है ना पूजा? हाँ, हाँ, संगवारी हो, मैं पहली बार आ हूँ यहाँ मंदिर, तो बहुत ही अच्छा लगिस हे। हाँ, तो फिर चलो, बेटी के तो दर्शन कर डले हन, अब चलथन दूसरा साइड में दर्शन करे के लिए, काबर कि भीड़ भी बहुत ज्यादा बढ़त जात हे। तो संगवारी हो, मंदिर के जस्ट दूसरा तरफ में हवय श्री सुसेन वैद्यराज जी, जे ह अपन समाधि ले हुए हे। ते सुसेन वैद्य जी के समाधि हरे जो हवे, है ना, ऑरेंज कलर में हवे। और ए तरफ हवे अउ कुछ हवे, तेला चलो आप मन ला दिखात हूँ। त ए तरफ भी राजा महाराजा मन के कुछ मूर्ति बनाए हुए हे, मतलब कि मोला भी पता नहीं का हरे, कुछ देवी मन हरे पर, है ना, राजा महाराजा मन के टाइम के हरे। तो यहाँ पे देखो छोटे छोटे मूर्ति मन भी बहुत सारा हे। अगर जेला फोटो वोटो खिंचवाना हे ना, ओमन ना फोटो वोटो भी यहाँ पे खिंचवा सकथो, है ना, शौक से। और यहाँ पे देखो कुछ होवत हे, जो मोला पता नहीं है, चार झन बैठे हे अउ का हरे तेला, है ना। अगर जानत हो आप मन ह, त कमेंट करके बताहू। तो ओ साइड, ओकर ऊपर में हवय भगवान शिव जी, त अभी मम्मी चाची मन ह जाही ऊपर में। तो चलो फिर महू चलथों। तो ये देख लो संगवारी हो, ये हरे नंदी महाराज जी, बहुत बहुत बड़े से हवय। ओकर जस्ट सामने में ही हवय भगवान शिव जी के, ओहू मूर्ति ह बहुत बड़े से हवे। तो देखो कतना ज्यादा भीड़ हो गे हवे ये मंदिर में, सब दर्शन करत हे। श्रद्धालु मन के भीड़ है ना, शाम के अउ बढ़त जाथे, काबर कि इहाँ बहुत ज्यादा सुंदर लगथे, लाइटिंग वाइटिंग मस्त शाम के ही चालू होथे। तो ये देखो हरे नंदी महाराज जो बहुत बड़े से हे, देखो। तो यहाँ पे सब झन छत ऊपर ले, मतलब कि ग्रिल जाली से ऊपर ना एमन सब झन देखत जात हे, मतलब नीचे के दृश्य मन ला। तो सुसैन जी के पीछे के साइड में ना देखो, यहाँ पे ऑरेंज कलर के कुछ पुता है ना, वहाँ पे सब जना सिक्का चिपकात हे। तो सब जना आजमात हे सिक्का। भगवान गई। नो हरे नहीं, ऑरेंज कलर में कुछ पत्थर टाइप बने हे ना। तो यहाँ पे देखो भाभी मम्मी मन ह तको गे हे, अउ हमन चलो सिक्का चिपकाबो करके। तो देखथन कि लइका मन के किस्मत रंग लावत हे कि नहीं, चिपकत हे कि नहीं चिपकत हे तेला। हमर भैया ह चिपकात हे, अरे वाह, चिपक गे। अब भाभी। देखो, हमारा तीनों झन चिपकइस हे, तीनों झन से सिक्का मस्त चिपक गे हे। तो संगवारी हो, अब दर्शन वर्शन तो कर डले हन, पानी आनी पिए मन खेल कूद डरे हे। ओकर बाद अभी कहाँ लेगत हे तो पता नहीं है हमन ला, कते डहान घूमे ल जात हे। बस एमन ना एदे साइड साइड में झांकत झांकत जावत जात हे, मछली वछली मन ला देखत जात हे, काबर कि बहुत ही सुंदर मस्त निर्मल पानी है, मतलब एकदम साफ हे पानी ह, भले काई टाइप दिखत हे पर साफ हेवे, है ना। अउ मछली मन भी मस्त तैरत हे पानी में, तो बहुत ज़्यादा अच्छा लगत हे। तो ए तरफ में हमर भैया भौजी मन ह तको देखो अपन फोटो खिंचात हे, मतलब अपन दोनों में सेल्फी लेवत हे मन ह। संगवारी हो, अब हमन ह कौशल्या माता के मंदिर के हमन ह दर्शन करे के बाद में हमन ह अब जाथन घर, काबर कि पूरा घूम घुमा डले हन सबो साइड ला। तो शाम भी ज़्यादा होही घर के जावत ले, तेकर कारण हमन ह अभी अब जाथन घर, काबर कि दर्शन वर्शन पूरा हो चुके हे, घूम घाम भी डले हन और चाचा मन ला भी पूरा हमन घुमा डले हन। ओकर बाद अब हमन जाथन घर सीधा, तब सीधा घर जाके फिर मिलथन। तो संगवारी हो, रास्ते में ही हमन ला मस्त पके पके बोइर मन ह दिखाई दिस हवे, त हमन वही पे पके पके बोइर ला हमन ह तोड़े बर लग गे हन। तो संगवारी हो, कौशल्या माता चंदखुरी वाले व्लॉग वाले वीडियो ह बस अतने तक रहिस हे। अगर व्लॉग वीडियो आप मन ला पसंद आ गे होही त लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।